अस्सलामुअलैकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ में मां नौशीन भट्टी पेश इन हिन वक्त ताईं जूं हेडलाइंस। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठ क़ौमी सलामती कमेटी जो इजलास जारी। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर समेत अक्सर क़यादत ऐं चारई वॾा वज़ीर बि शरीक आहिनि। हिसास इदारनि जे सरबराहनि पारां क़ौमी सलामती जे मामलनि ते ब्रीफिंग ॾिनी पई वञे। ज़रियनि मूजिबि पंजाब ऐं KPK में चूंडुनि बाबति सिक्योरिटी जे मामलनि ते गौर वीचार कयो पियो वञे। इजलास में अहम फ़ैसिला थियण जा इम्कान आहिनि। क़ौमी सलामती कमेटी जे इजलास खां अॻु वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ सां आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर मुलाक़ात कई। मुलाक़ात में क़ौमी ऐं दाख़िली सलामती वारे मामलनि ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। मुलाक़ात में DGISI लेफ्टिनेंट जनरल नदीम अंजुम भी मौजूद हो। नाड़े वारे वफ़ाक़ी वज़ीर इसाक डार मुल्क जी सियासी सूरत हाल सबब अमेरिका जो दौरो मुलतवी करे छॾियो। इसाक डार के 10 अप्रैल खां वर्ल्ड बैंक ऐं IMF जे इजलास में शिरकत करणी हुई। नाड़े वारे वज़ीर के अमेरिका दौरे दौरान मुतहदा अरब इमारात जे इख्तियारनि सां बि मुलाक़ातियूं करणियूं हुयूं। आलमी बैंक ऐं IMF जे इजलासनि में हाणे पाकिस्तान जो वफ़द शिरकत कंदो। वफ़द में नाणे ऐं इक़्तिसादी मामलनि वारा सेक्रेटरीज़ शामिल हूंदा। गवर्नर स्टेट बैंक बि अमेरिका जो दौरो कंदो। पाकिस्तानी वफ़द IMF सां कर्ज़नि वारे प्रोग्राम जी बहाली बाबति ॻाल्हियूं कंदो। सेक्रेटरी फोर्सेस बलोचिस्तान में कार्रवाई दौरान बंदिश पियल तंज़ीम जे बानी इंतहाई घुर्बल दहशतगर्द गुलज़ार इमाम के गिरफ्तार करे वरितो। ISPR मौजूब गुलज़ार इमाम बंदिश पियल तंज़ीम बलोचिस्तान नेशनल आर्मी जो बानी ऐं अॻवान आहे। वेढ़ाक तंज़ीमनि BNA बलोच रिपब्लिकन आर्मी ऐं यूनाइटेड बलोच आर्मी जे इंज़माम सां वजूद में आई हुई। ISPR मौजूब दहशतगर्दी तंज़ीम BNA पंजगोड़ ऐं रोशकी में कानून लागू कंदड़ इदारनि ते हमलनि में मुलविज़ आहिनि। ISPR मौजूब बलोच नेशनल आर्मी पाकिस्तान में दर्जननि दहशतगर्द हमलनि जी ज़िम्मेवार आहे। गुलज़ार इमाम 2018 ताईं बलोच रिपब्लिकन आर्मी में बरामदा बुख्ती जो नायब रहियो। मक़तूल प्रोफेसर अजमल जा क़त्ल थियण खां अॻु जा लफ़्ज़ पैसा न खपनि, पंहिंजे माण्हुनि खे मुफ़्त पढ़ाइण चाहियां थो। क़बीलाई तकरार जे वड़ चढ़ी बेदड़ी सां क़त्ल थियल IBS सखर जे प्रोफेसर अजमल जो क़त्ल सिंध जे शौर जो क़त्ल करार ॾिनो पियो वञे। सिविल सोसाइटी प्रोफेसर अजमल जे क़त्ल ते ॻणती इज़हार कंदे कातिलनि खे कैफ़रे किरदार ताईं पहुचाइण जी घुर करे छॾी। प्रोफेसर अजमल सावंत जे मौत खां कुझु अरसो अॻु शागिर्दनि खे लेक्चर ॾींदे वारी वीडियो बि वायरल थी वई आहे। प्रोफेसर अजमल सावंत वीडियो में चई रहियो आहे त अंग्रेज़ फ्रेंच ॿोली पढ़ाइण जा पैसा ॾियण जी आछ कंदा आहिनि, पर मां पंहिंजे माण्हुनि खे पढ़ाइण चाहियां थो। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां प्रोफेसर अजमल सावंत जे क़त्ल जी मज़म्मत कई वई आहे। सिंध पुलिस खे क़त्ल जी जांच करे जवाबदारनि खे कैफ़रे किरदार ताईं पहुचाइण जी हिदायत कई वई आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त इल्म दोस्त शख़्सियत जी क़त्ल जी ख़बर ॿुधी सख़्तु सदमो रसियो। प्रोफेसर अजमल सावंत जे क़त्लनि खे जल्द गिरफ़्तार कयो वञे। सिंधी अदबी संगत सिंध जे मरकज़ी उहिदेदार ताज जोए आज़ाद अनवर कांधेड़े फ़ाइज़ा अयूब खताई थेबे हुसैन सारंग ऐं रमज़ान मेमण सिंध संगत जे ज़िले राब्ता सेक्रेटरीन ऐं शाखनि जे सेक्रेटरीन ऐं उहिदेदारनि खे हिदायत कई आहे त 9 अप्रैल आचे जे ॾींहुं ज़िले हेडक्वार्टर या मुख्य शहरनि में क़बाइलियत ऐं जागीरदारी जी अॾीअ ते शहीद थियल सिंध जे बाशऊर ऐं ज़हीन उस्ताद डॉक्टर अजमल सावंत जी तस्वीर आॾो ॾिया ऐं मेणबतियूं ॿारे खेसि भेटा ॾिनी वञे ऐं संदसि क़ातिलनि खे सरेआम फाही ॾियण ऐं ॿिन्हिनि धुरियुनि जे क़बीलाई सरदारनि जी गिरफ़्तारी जा मुतालबा कया वञनि।